Good morning sir. हाँ गुड मॉर्निंग बच्चों। हाँ तो कल मैं पढ़ाया था मैथ में, चैप्टर का नाम था रेखा, और मुझे आशा नहीं पूरी उम्मीद है तुम लोग मेरा क्वेश्चन बता दोगे। हाँ सर पूछो ने, हम पूरा कंठास्त कैले ये तो। बाहर झुकना ये न होलै बात। हाँ सर पूछो ने, हमनियो बता देबै। वाह आज तो तोहनी सब हमर दिल खुश कर दनी बच्चा। अच्छा ठीक हो, पहला क्वेश्चन बताओ, रेखा किसे कहते हैं? रेखा, अरे जुगला कल नहीं स्कूल बारे, हम तो कल नहीं एलू हल। रेखा के केरा कहे रे? हमरा की पता भाई, हम तो कल खेत पटा रही हल, हम तो कल नहीं एलू हल स्कूल। रेखा, हाँ हमरा याद आ गया सर। रेखा, रेखा मदन लाल के बेटिया के बड़की बेटिया के नाम है रेखा। हे रे हमर पापा के नाम नहीं ले, तोरा से बड़ हकुन की छोट रे, बोले में लाज नहीं लगो हो। हे गे सुलेखा, सही सही बताइया, तोर बड़की बहनी के नाम नहीं हो रेखा? आ की गलत बोला जी। अरे तुम दोनों लड़ना बंद करो, हमको पता है तुम दोनों कितना पढ़ाकू है। आज शनिचर है, तनी गाना उना सुनाबो। ए सर गाना उना का सुनाए, अंतराक्षरी करवा दीजिए ना। अच्छा ठीक है, तो तुम ही शुरू करो। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। मौसी लू रे छोड़ा गाओ। मौसी ए भाई अमिता सिंह वाला गाना गाही ने, मलबो भी जरूरी है। बाहरे झोपना बड़के चीज याद दिलैना। हाल ले सुन मौसी, मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है, मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। तोहनी दोनों के बिना मर जीवन अधूरी है, मलबो भी जरूरी है, मौगी भी। अरे अरे मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। हंसे गाओगे हंसे। हंसे हंसे ऐसे गईबो न रे कि हार जइहे। आगे हाँ गे गाबै ने बोलबे करे हैं बरजा दे तो। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मोरे हमरो टोपी सा घाघरा ए गोरी। अरे जान मारे हमरो टोपी सा घाघरा ए गोरी। देखिए सर हमारा घाघरा खींच के फाड़ दिया। नहीं सर पहले से फटल है। हाँ गे पहले से फटल है। हम नहीं कल बम जाइयो मार दल को हमरा। अरे तुम लोग लड़ाई झगड़ा काहे ले कर रहा है? अंतराक्षरी खेलेगा कि मारा पीटी करेगा? ढेर नौटंकी नहीं कर, रस से हुआ रस से गाओ, नहीं तो हार मान। हार काहे मानबोगे? ले सुन रस से। हाँ हाँ सुनावे ने। राजा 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 करे जाने समाजा, उठा लतानी कोरा बेचाई खूबे मजा। अब हिया में कसी के सैया, हाय दैया मार डाला रे। अरे लूट ले ले 500। सर देखिए लड़का लड़का में गंदा खेल रहा है। अरे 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 तुम लोग क्या कर रहा है? कलाकार को फीलिंग में आना बुरा बात है क्या सर? अरे तुम भागता है वहाँ से कि नहीं? जा रे मास्टर हमरा मूड खराब कर दिया। आओ भाई बा बहिया में कसी के सैया मारेला कचा कच कच कच। बहिया में कसी के सैया मारेला कचा कच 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 कच। अरे गनमा खत्म हो गए, बेचुप रही ने। अरे छोटा तुम कौन ध्यान में डूब गया है? वहाँ से उठ के इधर आता है कि नहीं? लड़की के बीच में जाके बैठ गया है, शर्म आता है इसको। आगे सुलेखबा गाँव ने गे च से हो च से। चलनी के चलल दुल्हा सुपा के फटकार है। चलनी के चलल दुल्हा सुपा के फटकार है। आ निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है। निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है। निंदिया के मातल दुल्हा। सर हंसे अइलै? हंसे अइलो तो हार मी अब काल मरा रहलो तो। अरे पहले गाँव ने हाथ में मेहदी मांगे से नूरा। कजरबा, हाथों में मेहदी मांगे से नूर, बराबादी कजरबा हो गईले रे, बराबादी कजरबा हो गईले। अरे पहिले पहिले जब गईनी गबनमा। अरे बस करो, हो गया। नहीं सर, हमारा दिल कह रहा है पूरा गाने का। का हो साड़ू भाई, ठीक लग रहा हो ने? आओ भाई बा। पहले पहले जब गईनी गबना मोरा सासू से झगड़ा हो गईले, हाथ में मेहदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। जीत गेलियो गे। मुआ मुआ मुआ। जियो ने बोलिए के जीतमा। हलला बाबूजी खा मिठाई, मैया तो खो। की बात है रे बेटा, आज बड़ी भोरे भोरे मिठाई बांटो ही। तो जानबे नहीं करो, इतना खुशी के बात है। ए जीजाजी हमरो देहो मिठाइया। हाँ साली जी आबो ने, तोरो देबै, ला खा। एक बात पूछियो जीजाजी। हाँ पूछो ने साली जी। ई मिठाइया कौन खुशी में खिला रहा हो? हलला तोरा नहीं पता को तो मौसी बने वाला हो जी, यही खातिर मिठाई खिया रही हो। आए की बोलो जी, सही में बोलो जी? एकर मतलब दीदी प्रेग्नेंट है की? तब बहन के बिना चुना हुआ होले मुखिया कोई बन जाए। प्रेग्नेंट है तबे ने तो मौसी बन भोजी। हे मेहमान हमरा बतैलो से बतैलो, हमर नैहरवा में पता चलते त जानो दीदी बड़ी मार पिटैतै। तोहर घर वाला सब पागल उगल है कोकी जी, इतना खुशी के बात है मार काल पिटैते जी। अजी जीजा तोरा की बतैयो, 1-2 साल पहले के बात है, दीदी एक बार प्रेग्नेंट हो गेल हलै, तब भैया पापा बड़ी मार मरलकै आ मैया खुरनिया खुरनिया हुरले हलै। अरे बाप की बोला जी, सही बात है की? तोरा हमार बात पर विश्वास ना हको जीजा, अगर विश्वास नहीं हको तो दीदी से जाके पूछ ला। अरे बाप रे बाप, उजर गलियो रे बाप। ए हो अहो बाहर आओ। आजी मिठाइया खा ले बोला हो जी, आजी रख दो ना, हम थोड़ा देर बाद में खा ले भाई। मिठाइया खाई ले, तोरा रा बहन के जहरा की है, जल्दी बाहर आ पहले। ऐसे काहे बोलो जी, की होले? अरे बेटा कुछ बात भेले की रे? आगे की बताइयो मैया, एकदम उजर गलियो। अरे बेटा की होले बोल मार। अरे आबे तन बाबूजी बोला रहलिया आइन रहले। आजी आ रहलियो आ रहलियो, होलो की से बताओ। अरे की होलो तोर बहिनी कौची हमरा बता रहल कुन करल कुन की एक बेरी पहले प्रेग्नेंट होने लई में। हाँ कन्हैया ऐसन बात सही में है की? हट, तोनी सब के दिमागवा खराब हो गेलो की बुतरुआ के बातों पर आके झूठ मूठ के तोनी सब ड्रामा कर रहल हो। अच्छा अगर उ सही बोलो अखिन त बुतरु अखिन अजी बोलो तो। हे दीदी झूठ बोलो ये आकि तू झूठ बोल रहा नी? हे मेहमान अगर विश्वास नहीं है तो हमर घर फोन करके मैया से पूछ ले हो। बसल घरवा तू हमर उजाड़ देमी की, आगे तो पलई जतिया उघार देमी की। बोल आगे दीदी गोसाल काहे लाई की करियो? बसल घरवा तू हमर उजाड़ देमी की, आगे तो पलई जतिया उघार देमी की। आगे दीदी ई सब बात बोले के नहीं हलै की, हम तो तोरे भलाई लागी बोललियो, अगर पापा मम्मी जनतौ त फिर मारतो। याद कर पिछली बार कितना पिटैले हल। आगे भंगलाई अभियो ले चुप रह ना गे, हमर बसल बसावल घर उजाड़ देबे की। आगे उजाड़तौ की? अब तो उजाड़ देनी तो। ए साली जी अब बतावा की की बात है? आओ की बात रहते जीजाजी, ई अपन लभरवा संग भाग गेल हलै ना तबे ई सब भेलै। अभियो के गुरु जरे भागले है तबे ऐसन भेलै, जब भागवई तबे होबो एकरा संगे ऐसे। आगे भंगलाई अभी तो हमर घर से निकल निकल जैसे इधर कपड़ा अपन। अरे बाप एक दिक्कत रहता ने मैया, अरे देखी अभी पता नहीं कई बार केकरा केकरा जो रही भाग लो। अरे की बोलियो रे बेटा, हमरा तो अभी कुछ समझ नहीं आ रहा हो, करने से खेलकड़ी तोर कर में लिखल लो रे पप्पा। आगे पता नहीं हमरा से तू की की छुपैले गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले गे। हेलो बेटी। हाँ प्रणाम मैया। की हो रहा है बेटी? दीदी की कर रहा हो? आगे की होते मैया? दीदी तो लगो पिटैता। आगे की होले बेटी? काहेले दीदी पिटैते? कुछ बदमाशी कल के की? आगे नहीं मैया, दीदी के फिर वैसी हो गेल। आगे कैसे हो गेल गे? आगे जेकरा लगी तू पापा भैया मिल के मारनी हल। आगे पगली तोरा ई सब की कहल को बतावे लगे? बहिनी के बसावे लगे नी कि बहिनी के उजाड़े लगे नी गे सो गई। आगे मैया हम की कलिए उगे? तू गुस्साई ने दीदियों गुस्सा ले काट देहियो फोनवा। हाल ले अभी कैसे कोई विश्वास करे ले? एकर मैयो तो गछिए रहले। सही बात है। तो हम कुछ बोलो न बाबूजी की करिए? अरे बेटा हम की कहियो हो, हमरा कुछ बोलने जाओ। अजी तोनी सब के हमरा पर विश्वास हको कि नहीं? ई पगली जे बोल रहली ओकरा पर तोनी सब आंख मुन के विश्वास कर लेल हो। ई तो पागल है ये है। अरे बेटा हम तखने कहो वाली हो कि शहर के लड़की से बियाह नहीं कर आए, लेकिन तू नहीं मानली। हम नहीं जानो हलियो हाकी तो फरेबी साचो में के तोरा हम मानो हलियो देवी। अजी सुना अब की सुनियो? मैया सही हमरा देले हलै गरिया जी। एक दिन गायब होलियै भर दुपहरिया जी। आगे झूठे साचो दाती के काहे इनका डराइले ही गे। आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे। आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे। अजी तोरी सबके अगर विश्वास नहीं हको तो चेकअप करवाला, झूठ मूठ के लंचन नहीं लगाओ। आगे सो गाही तोरे बहनिया न बोलो। बहनिया तो पागल है त तोहनिया सब पागल हो जाइबो एकर साथे साथे। आगे दीदी हमरा तो पागल कहला कहो गे? जे सही हलै जे बोललियै। हे देख चुपचाप रह, एकदम 1 घंटा के अंदर हमारे घर से निकल जो। ठीक कहियन बाबूजी? हाँ बेटा ठीक है। कोई रे रह के की करते? तोरा दोसर शादी करबो। तोरा से के बोला हूँ के माना माना करो हो, छुए के नहीं मान तोड़ थाना मांगे करो हो। हमर बतिया मानो जी। देखी रोशन नहीं ढेर तू डरामा करो जी। जाके बाहर वाला फूल सुन कामा करो जी। आगे अपन कुलई जातिया पर दगिया लगैले ही गे। आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे। आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे। आगे दीदी हमरा गुस्सा से तो काहे देखो ही? ए मेहमान तू ही बताओ हम कुछ गलत कइले की? हम तो ये ना सोचलिए कि मम्मी पापा के पता चलते तो फिर पिटैते। आगे सो गाही तोरा ऐसन बहन भगवान कोनो दुश्मनों के न देवे। आगे मैया बाबूजी तोनी सब देखो कि एरा घर से बाहर करो जल्दी। अरे हम की कहियो बेटा, जे माना में उसे कर। भौजी अजी भौजी की है जी? काहे ले चिल्ला रहल हो? अजी चिल्ला रहलियै, खा रहली तनी प्यास लगले देख लोटा पानी। अजी तोरा भगवान हाथ गोड़ नहीं देले हो, अपने से लेके पीला। हले ले देखी तो कितना खच्चर है, ऐसन कुआ के मारो है तक है कि मारो है। अजी कौची बोलो हो जी? मारबो हमरा कौची के जी? हम तोर कमाई खाई। अरे बहन की इतना तू कैसे बोलमी? रुक आज ही घर में तोरा मी चाहे हमरा। अरे ला दो लछिया रे राहुल बा। हां देहु त जी देहु त तनी तनी हमरा देह में सट के दिखाओ ते। हले ले आ भाई भाई आ आई निर्वंशा कैसे मारो आई आ भाई गे आज तो सब धोता कबाड़ दो। चल निकल घर से बाहर, बाहर निकल घर से। आई निर्वंशा हाथ गोड़ तोड़ देला। आई माई गे माई कोरिया फुटावना निर्वंशा और हाथ फोड़ देला। ओए चुप चुप चुप। अरे की होलो बहनी बीच गलियन कान नहीं पगला है की? माई गे माई जेकर कमाई खाई है आज तक ऊ ना मरल कई, ई निर्बंसा हमर हाथ तोड़ देलकै गे माई। अरे बताई मां हो की होलो बहन खाली कान रहले। आज तोरा नहीं पता को घर में एगो साड़ पोसले आऊ। अमित कुछ बोलल की? अरे बताओ ने। झोटावा पकड़ के निकाल दिल को देवारा हो घर से बाहर। झोटावा पकड़ के निकाल दिल को देवारा हो घर से बाहर। अच्छा। तोहर भईवा ए हो सैया मरल को हमारा हो मरल को हमारा। तोहर भईवा ए हो सैया मरल को हमारा हो मरल को हमारा। अच्छा रुक रुक तो चुप रहता हूँ। ई बहन के बार बार फरक पागले कि हमर जनिया के मारो है। अरे अमित बा रे, अरे निकल घर से बाहर। की होला भैया काल गोसाली? काल गोसाली बे तो हमर जनिया का मारनी अरे? ओ तू ने एकदम मरद मौगा ही, जरा कोन मरद मौगा उहे ही तो जनिया के बतिया में आके हमरा से लड़ल तैयारी। तनी हमरा से पूछनी कि की खचड़े कइल कहो। सुन खाना खाइले बैठल हलियो मांगलियो पानिया देखल कौना खड़ा बा। तोहर जनिया ए हो भैया गरियल कौ हमारा गरियल कौ हमारा। तोहर जनिया ए हो भैया गरियल कौ हमारा गरियल कौ हमारा। है देखो झूठ नहीं बोलो तो राम कखनी करिए हो जी? नहीं तो हमरा गरील हो कहाँ पितरा के थलिया में कपूरवा जला के आरती उतार हो तो। हे भगवान जे झूठ बोलते हो ओकरा विचार तू करियो। हमरे मरद के कमाई पर फूटानी झारो लागो लाज। हमरे मरद के कमाई पर फूटानी झारो लागो लाज। काम कोढ़ी जैसन बैठल खाहो दिन भर घरवा के न करो काम काज। काम कोढ़ी जैसन बैठल खाहो दिन भर घरवा के न करो काम काज। दिन भर भैंसिया चारा बही सानी पानी करोही सुबह शाम। दिन भर भैंसिया चारा बही सानी पानी करोही सुबह शाम। काम कोढ़नी जैसन सूत के पलंग हवा पर दिन भर करो हराम। काम कोढ़नी जैसन सूत के पलंग हवा पर दिन भर करो हराम। अच्छा अगर हम दिन भर सुतो ही आई तब बनल बनावल कोचो हो कहाँ से खनवा? देखी सुने में अच्छा लग रहा न हो ये सब तोड़ देन हो मौगी के तो बिगाड़ नहीं है। तोर सामने हमरा कैसे बोल लो देखी? अरे हम की देखियो हो केकरा बोलियो तोरा बोलियो कि एकरा बोलियो? केकरा बोलबो चुपचाप एकरा से अलगा हो जाओ नहीं तो हम जा ही हो नैहर। चिंटू राजा सब दिन कमाबो हो तो बैठले रहो है अमितावा। चिंटू राजा सब दिन कमाबो हो तो बैठले रहो है अमितावा। मुखिया बोलाई के लगावाई ले हो घर में आधा आधा हिस्सावा। अरे मुखिया बोलाई के बटावाई ले हो घर में आधा आधा हिस्सावा। भौजी के कहाना में पड़ी है नाई करी है बाटा बदबा भैया। भौजी के कहाना में पड़ी है नाई करी है बाटा बदबा भैया। बड़ी बदनामी हो तहु दूसतौ गहुआ जा बदबा भैया। बड़ी बदनामी हो तहु दूसतौ गहुआ जा बदबा भैया। अच्छा अब हम समझलिए हो यह खच्चर है तो हमार भाईबा से लड़के की सोच रही बंटवारा करवा बेले। सुन भाईबा अगर बदमाशी करता तोरा 4-5 लाठी दी। हाँ तबे सुधरते। चल बस बस इतना बोलनी है बेटा, छोड़बो हम अबरी बदमाशिया करे खाली। आई माई हो निर्बंस अपन भइवे दने है। Good morning, good morning. सब आ गया रे? हाँ सर, सब तो आइए गया है, खाली हमको लग रहा है कि अमिताभ तो नहीं आया है। May I come in sir? हाँ कम इन कम इन। इतना दिन से गायब कहाँ था रे? और माथा में रुमाल रुमाल बांध ले है। ई टकला हो गेलै सर, यही गुनी रुमाल उमाल बनले है। हे देख ज्यादा नहीं बोल। अरे तुम लोग लड़ाई क्यों स्टार्ट कर दिए? बैठो। हाँ तो बच्चों, मैं कल पढ़ा रहा था इंग्लिश ग्रामर, और इंग्लिश ग्रामर में नाउन। तो आज हम पूछेंगे कि नाउन किसे कहते हैं, कौन बताएगा? अरे कौन बताएगा रे, बताओ ना। ए अमित तू बताएगा क्या रे? बहन कोटा मगवा भोरे भोरे दूर रहा, जतरा खराब नहीं कर। एगो तो ई छौली से हमरा दिमाग खराब हो। अरे हम कुछ कलियो रे, दिमागवा गरम हो तो ठंडा दो, बुझले कि नहीं? अरे तुम लोग को बोल रहे हैं ना शांत रहने। जल्दी बताओ नाउन किसे कहते हैं? नाउन, अरे बाले नाउन केरा को है रे? हमरा की पता भाई, हमरा नौआ के पते नहीं तो नाउन कहाँ से पता रहता। अरे साला वाह बाले, तू तो क्वेश्चन के हल कर देनी यार। सर हम बता देंगे। वाह, हमरा तोरे पर असर था बाबू। चल बताओ नाउन किसे कहते हैं? नौआ के मौगी को नाउन कहते हैं। देख लो ना सर, ये सब छोड़ा दिन भर छौड़ी पटई दी तो नाउन किसे कहते कौची पता होती। अच्छा छोड़ो, वैसे भी आज शनिचर है, तनी गाना उना सुना वो। हाँ सर, एक बार फिर से अंतराक्षरी करवा दो ना लड़का लड़की में। हे गे, अंतराक्षरी के तो नाम नहीं ले, कितना बार तो हनी सबके हरेलियो हा। अच्छा ठीक है, ये बार फाइनल हो जाएगा, एक बार और खेल लो अमित। अच्छा सर ये बताइए कि मैं लड़का तरफ रहूं कि लड़की तरफ रहूं? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है कि किधर रहूं। अरे बहन कोटरा तो ज्यादा खड़ा है वजह रही नहीं अन्ने नहीं ओन्ने। आगे तू ही स्टार्ट कर। हाँ तो ले सुन। मन करे सिलवट पे लोढ़ा से ऊंच दी जवानी रजऊ। ए सर जी, मन करे सिलवट पे लोढ़ा से ऊंच दी जवानी रजऊ। कवना सोवत संगे काटता रजानी लगा के मच्छरदानी रजऊ। कवना सोवत संगे काटता रजानी लगा के मच्छरदानी रजऊ। लगा के मच्छरदानी राजा जी। चुप चुप एकदम चुप। और बड़का राजा जी जो रे मच्छरदानी लगा रहे हैं, कौची से आइलोगे? अरे जा से आइलो, जा से। ए अमिता जु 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 कौची करो बे, मारबो जहां। अरे अमित जू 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 वाला गाना गा दो। चुप, जू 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 वाला कौन गाना है रे? मारबो जहां। हे गे सुन, सुनाओ ना रे। जब लगाबो ही तो लिपस्टिक हिलो हो नवादा डिस्ट्रिक्ट। हे गे लगाबो ही तो लिपस्टिक हिलो हो नवादा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागोनी गे, जिला टॉप लागोनी। कमरिया अच्छा कमरिया कह दो हल्ला पहला लहली टॉप लागोनी। कमरिया कह दो हल्ला पहला लहली पॉप लागोनी। हाथ से गाओ रे कजली, हमने के हाथ से आया है, हाथ से गा के हरा दो। चल चल दूर हट दूर हट, सट्टे ले आवल। सर ये तो गलत बात है, मैं किधर रहूं? दोनों तरफ से तो मार रहा है। अरे तुमको बोले ना वहीं खड़ा रहने के लिए, वहीं खड़ा रहो। हे रे हाथ से सुन। सुना सुनाओ। हम राजा जी, हम राजा जी दिन में न बोले कि रतिया में चोली खोले। हम राजा जी दिन में न बोले कि रतिया में चोली खोले। उ तो बोले ले बात होले होले कि रतिया में चोली खोले। हम राजा जी दिन में न बोले कि रति अरे चोली खोले खोले खोले। अरे हट। अरे साला एकरा से अच्छा हागिए दे। सारी सब गम का दिया, सबको कहिए जल्दी ला से गाने को। ला से ले सुन ला से। लगनिया में नई का मरदा मनबे कर लगनिया में लइका मरदा मनबे करतौगे, हे गे मनबे करतौगे। अज करा छोड़ के जइमी हो छौड़ा कनबे करतौगे, जकरा छोड़ के जइमी हो छौड़ा कनबे करतौगे। गाओगे छोड़ी गा से जल्दी गाओ ना गे। आगे गाओ जल्दी गस से। सुन रे, गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर डराइवर सजनवा। गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर डराइवर सजनवा। आ दारू पी के गाड़ी मत चलाई हो मोर डराइवर सजनवा। आ दारू पी के गाड़ी जन चलाई हो मोर डराइवर सजनवा। अरे गाँव रे माँ से अइलौ। माँ से? अरे बाली माँ से कुछ याद हो? नहीं भाई हमरा तो कुछ नहीं याद हो। जुगला माँ से बताओ कुछ। अमित दा हमरो नहीं याद हो। अरे मितवा तू इतना चिंता क्यों करता है रे? माँ से माँ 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 बताएंगा। बताओ बताओ जल्दी बताओ नहीं तो फेर दबो। अरे मिस कॉल मारा तर किस देबू का हो? गाओ ना रे गाओ। हाँ ठीक ही हो। हे गे सुन मत। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे, मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे, अपन मसीनिया में पीस दे मिकी गे, अपन मसीनिया में पीस दे मिकी गे, मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे, मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। आखिर बोल ना गे, तू देमी कि तू देमी? अरे जल्दी बोल ही ना गे। अजी मेहमान उदास काहे बैठल हो जी? दियो दतमनिया मुहा धो के कुछ खा लो। अजी नहीं साली जी, हमार घरा में चूड़ा दही के विध है, जल्दी से कहो अपना मम्मी के विदाई के तैयारी करे ले, बड़ी लेट कैले अखिन। अच्छा ठीक है मेहमान, लगभग तैयारी तो होले है, बोलो ही मम्मी के। आहो अमित दा एक बात कहियो भौजी, हमरा लगो ने कि हिसाब से ज्यादा मोटा लगो हो। जखने तो जयमालवा पर हल ही ने तखने भौजी के फोनमा में फोन आवत करो हलो और बार बार देखो मोबाइल बा, हमरा तो कुछ गड़बड़ बुझाओ। देखी देखने नी बिकी साला अपने बूढ़ा गए, हमरा बियाह हो गए गुनी जरो है, मारबो एक पड़ाव की गिरजी मार। जाइन भाई बोलियो तो दुख लग जाओ लेकिन सही बात हो। ए ड्राइवरा गलिया चालू करी नो, पहले दिन भर तो गांजा सिगरेट पीते रहो, ये सब तो कानते रहते दिन भर, चल जल्दी। की होलो हो माना खराब नहीं लगो की? अजी ना जी देखो ना की कहियो, 2-4 दिन से पेटा बड़ी दर्द करो है। दर्द करो हो तो दवाई उवाई अभी तक नहीं खाई ना? हाँ अजी ना जी, शादी ब्याह के घर से ककरो से नहीं कहलिए, लेकिन आज दर्दिया बढ़ल जा है जी। ज्यादा हो रहा की हो? हाँ जी। अच्छा तो कोई चिंता के बात नहीं है, कानो ही कायल चले ने आगे मैक्सो हॉस्पिटलवा है और देखवा देबो। डॉक्टर साहब प्रणाम प्रणाम। हाँ जी प्रणाम प्रणाम। बोलिए कैसे आना हुआ? मौरी उरी पहन के आए हैं जी। अजी की कहियो डॉक्टर साहब, हाला देखो अभी सदिये कैलिए हा, अभी घरों नहीं पहुँचलिए हा, तनी हमर जानिए पेटा दर्द कर ले, तनी दहन दवाई उवाई। अच्छा ठीक है, आप बाहर बैठिए ना, मैं नर्स से दिखवा देता हूँ। अच्छा ठीक है, तनी जल्दी है डॉक्टर साहब, घरों जाना है हमरा। हाँ जी अंदर आइए। हाँ डॉक्टर साहब बोलो ने। बहुत खुशी की बात है, मतलब पहले से मिला जुली चल रहा था ना? मिला जुली की बोला हो जी, जे बोलना आपको खुल के बोलो। अरे हमार कहना है कि एंगेजमेंट पहले हो गया था, आप पहले से रिलेशनशिप में थे क्या? अरे बाप हमार समझ में कुछ नहीं आ लो, नहीं हम एंगेजमेंट समझो यो नहीं रिलेशनशिप समझो, कुछ नहीं की को बताबो। नहीं समझ रहे हैं? बहुत खुशी की बात है, आप पापा बनने वाले। अरे बाप, कौची बोला डॉक्टर साहब, खुशी की बात है, काहे मजाक करो, मजाक उजाक नहीं करे है, हाथ फेल कर जी भाई। अरे हम आपसे मजाक क्यों करेंगे। नर्स साहिबा, इनको रिपोर्ट दिखाइए। हाँ सर, आपको बिलीव नहीं हो रहा है, आपकी पत्नी 7 महीना की प्रेग्नेंट है, देखिए। अरे बाप, हमरा तो कुछ समझी में आबो है, आए हो ई सब सही बोल रहलखिन हो। हमरा की कहो जी, हमरा ई सब कुछ समझ में ना आ रहल हो। अरे बाप रे बाप, हम की करिए। हेलो, प्रणाम भैया। हाँ खुश रह बेटा। अरे की होले रे, कानो ही काहे? अरे की कहियो मैया, सब खत्म हो गलो। अरे की होले बेटा, बताओ न रे। अगे पुतैया बड़ी फरेबी हो मैया। मतलब? पहले से 100 खेला खेलल हो। सुन, फुटलो कदम मैया करके भी आगे, कर दल को हमर जिंदगी तबाह गे। अजी ऐसे काहे बोला जी, हम की कहिए? आगे फुटलो कदम हमर करके भी आगे, कर दल को हमर जिंदगी तबाह गे। अब हम की करियो मैया? कि भेलो बेटा प्रॉब्लम बताओ रे, ऐसे न फोनवा पलोर ढरकाओ रे। हाँ तो सुन, हे गे होई गेलो जगह हसाई गे। अरे बताओ न रे। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहले से बनल हौ माई गे, पहले से बनल हौ माई गे। अरे बेटा ओकरा छोड़ दे, हम तोरा दोसर बियाह कर देबो। दिलक नाम डुबाई गे मैया, मिलल घर बिगाड़ू गे। कौना मुँह देखाबे ले आइयौ, हक फरेबी में हरारू गे। अजी एकरा में हमर के दोष है जी? अजी ऐसे काहे हमरा बोलो हो, हमर नैहर के राज काहे खोलो हो। हे बोल मत, हे गे अगुआ दिलक फसाई गे। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहले से बनल हौ माई गे, पहले से बनल हौ माई गे। हे देख, अच्छा से तोरा कर लियो, सही सही बताओ की बात हो। हमरा तो पगला ये रहना, अपनो पगला बनल हा। अजी की बतैयो, इहो सब बात बतावल जा है, हमरा कुछ ना पता हको। सुनो ही ना मैया, ई सब तोरे देना हो, बाबूजी के देना हो। दहेज के चक्कर में देनी मराई, कहीं ना हमर ख्याल गे। बीच रोडवा पे लीला लगल गऊ, खेलल हमरा से चाल गे। अजी तू सुनल चाहो तो सुन लो। हम तो दोसर के हलियो माल जी, आज सुन लो पिया गोरे लाल जी। आगे मागे माए, हे गे मारी जइबो फांसिया लगाई गे। अरे ऐसा ना करियो बेटा। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहले से बनल हौ माई गे, पहले से बनल हौ माई गे। अरे बेटा जने हो ओकरा छोड़ दे, चुपचाप अकेले घरे आओ। हाँ ठीक है गोई मैया, एकरा हम नहीं रखबो। चलो ड्राइवर। फगुनिया देवी। हाँ मैडम। इधर आइए, आपके साथ गार्जियन नहीं आए हैं? हाँ मैडम, अलखिन है कि हमर दुल्हवो अलखिन है, ससुरो अलखिन है आ ससुइयो अलखिन है। बोलो ना जी, किनखा बुला दियो? ठीक है, अपने पति को बुलाओ। ए जी सुनो ना जी, डॉक्टरनी साहेब बुला रहल खुन है। हाँ प्रणाम मैडम। हाँ प्रणाम प्रणाम। कॉन्ग्रेचुलेसन, बहुत खुशी की बात है। मिठाई उठाई खिलाइए और सुनिए, विशेष रूप से इनका ध्यान रखिएगा। ठीक है मैडम, तो एकर चिंता नहीं करहो, एकर तो ध्यान हम इतना अच्छा से रखबै कि रोज सुबह शाम 2 गो खस्सी काटबै आ एकरा खिला खिला के मोटा देबै। चल चलै ने, देखो ही की। अजी की होले जी, बताहो ना जी की होले? अरे चलै ने घरा। ए मैया, बाबूजी चलन जी, एकदम खुशी की बात है। अजी पूछ रही हो तो बतावो हो काहे ने, खाली खुशी के बात है, खुशी के बात है कैले हो? अरे बेटा, रिपोर्टवा में की अइले रे, बता दही कन्हैया के। हाँ बेटा बता दे ही न रे। अरे बाप, तोहनी सब अकबा का कहल रहना, नहीं बतेबै। चल चले न बतेबो। की कहल को डकटरवा बताहो जी हाली। सुन के खबर मन होला खुशहाली। अरे बेटा की बात है बता दही ने रे। की कहल को डकटरवा बताहो जी हाली। सुन के खबर मन भेल खुशहाली। अरे बताहिन बे। आगे खाना पीना पर ध्यान दिहा, चल अब घरे चल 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 घरे चल। हाँ जी नहीं जी हल्ला बैठ जाइबो, जब तक नहीं बताइबो उठबे नहीं करबो एजा से। हल्ले बाप रे बाप लगो ई पगली है की। ए बाबूजी ए मैया देखो इनके टांग चूक के ले चल। अरे बेटा पूछ रहलो तो बता दही न रे। आगे की बताइयोगे तोहनी सबका समझ में नहीं आबो। खुशी खुशी कह रहलियो तो तोर पुतहिया प्रेग्नेंट हो, एरा लइका होबे वाला हो। हम बनबो बाप, तो बनभी दादी, हमर बाबूजी बनते दादा। अजी की बोलो जी हमरा से बोलला से बोलला, हमरे नैहरों में ये सब बात नहीं बता हो। हाँ ले देखी देखी मैया ऐसे मेरा पगली खोई है। खुशी के बात है तो की तो एक नैहरवा में नहीं बतेबे। हाँ जी तो की जानो हो जी हमर बात सुना। हाँ की हो बताओ। कुंवारे में आइलो होली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। अरे बाप कुंवारे में आइलो होली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। पापा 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 की होलो जी सुन के मिर्गी उर्गी आ गेलो की? अरे बाप पानी पिलाओ हमरा, पानी पिलाओ। अरे बाप हम की कहलियो जी कुछ गलत कहलियो की? आगे my गे my आगे my. अरे बेटा ले पहले पनिया पी ले। हाँ हाँ ला मैया। ए बाबूजी। हाँ बेटा बोली ने। हम एकरा नहीं रखबो, हमरा दोसर बियाह कर, हम एकरा नहीं रखबो। अब ई पहले से सब खेला खेलल हो। आय माई कैसे कर रहलखिन हन, हम कुछ गलत कहलियो की? ऐसे फेर कैसे हो गेले हमारा समझ न आबो हो। सच बतिया तोरा बतलियो तब मारो गरियाबो हो। तोरा मारे गरियाबे के तोरा झोटवा में अगिया लगा देबो। काहे जी की कहलियो? पहले से कैले ही कांड बारी आज के दुख में बदल गेलै शुभ समाचार गे। हाँ बेटा सही बोलही। तोरा से हमें तलाक लेबौ सुने के धनिया कल। अजी तोहनी सबके विश्वास नहीं हो रहा हो, रुका हम अपन मैया के फोनवा लगाबो हियो। पंडित जी बताई ना बियाह कब होई, पंडित जी बताई ना बियाह कब। हेलो। हाँ बेटी। हाँ प्रणाम मैया। खुश रे बेटी, हॉस्पिटलवा से आ गेली? हाँ मैया आ गेलियो। आगे देखी ना मैया हमरा के सब गरियावे में लगल हो। आगे का है की होलो बेटी? आगे की बताइयो मैया, उहे रिपोर्टवा फिर से आ गेलो जे एक बार नैहरवा में आइलो हल। आगे तनी सब फोनवा लेके साइड में हो तो। हाँ बोल बोले ना मैया साइडे में ही हो। आय गे पगली सब दिन के पगलिए रहमी गे। ई सब बतिया बतावल की जरूरी हलै, अब तोर घर कैसे बसतौ भगवाने जानो। हट मैया तोहू हमरे पे गुस्सा रहली। कुंवारे में आइल हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। कुंवारे में आइल हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मोरल के हो। म्यूजिक बाय टिंकू तूफान तूफान। कैसे नैहर में सबसे छुपैबे हमरा लागो हाँ के डर, फिर मारते सभे ताना अबरी खा ले जहर। आगे मैया किन्ने से हमर बेटवा के करम में लिखा लल है। आई के लगाई देनी इज्जत में दाग गे, पीयूष अमितावा के फुटल हलै भाग गे। अरे तोरे त पसंद हलो। ऐसन समस्या खड़ा कइने की होतौ न कौनो हल। अरे बेटा सब समस्या के हल है तो चिंता काहे करोई, अइला गइला घर के ही की रे, तोर दोसर बियाह होता यारा छोड़ दे। हाँ बेटा छोड़ दे रा, तोरा दोसर बियाह करबो। हाँ जी ऐसे काहे बोलो तोनी सब, हम की कहलियो हो? हाँ अबरी की करताल मांगू एकरो से बड़ा कोई दुख होबो है। कुंवारे में आइल हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मरल के हो। कुंवारे में आइल हली है रिपोर्ट, तमैया बड़ी मार मरल के हो। हाँ तब भागे जासे तबरी मैया न मरल को अबरी हम मारबो, निकल। हाँ जी ऐसे काहे बोलो जी, कैसे ये सब हो जाए हमरा पते नहीं चलो है। प्रणाम पीसी भैया। के ही तो हो। हाँ लल्ले नहीं चिन्हो पीसी भैया, हालांकि कहाँ से चिन्हमी, 3 साल जे हो गए हम ये डकोरन के बेटबा। अरे हाँ हाँ हाँ, अरे बैठ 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 बउआ, कहाँ रहो यो? दिल्ली में रहो पीसी भैया, वहीं धागा मिल में काम करो यो। आइलियो आ हमरा बोलो बेटा तो ओकरे हम छठियारी तो ओकरे मैलियो, समझ लो। आए हो तो की बोल रही, कुछ समझ रहा नहीं है की बोल रही, की गलत बोल रही पीसी भैया? हमरा बेटा होले ओकर छठियारी में। और तब तो 12 में कितना दिन से आनी? तो अभी निकाल पीसी भैया कि यहाँ 3 साल से लिए बेटा हो लौटो लियो छठियारी में। ठीक हो, जो भगवान पर भला करौले खैनिया ले, लेकिन तनी एकर बारे में सोची कि तू की कारण है। कौची कह ले सोचे लगी। हाँ अरे बाप सही कर लेल कि हम 3 साल से लिए दिल्ली में, तो हमारा बेटवा कैसे हो गए? अरे बाप रे बाप, मौगी तो हमारा फ्रॉड है। जा ये एकरा दम मट्ठी निनान करबै। आई माई आ गेलो जी, गोड़ लगाइयो। मुँह काहे फूलले हो? बुतरुआ के नहीं देखबो की बउआ के नहीं देखबो? आई माई ऐसे काहे कहले हो जी? हे देख हमरा नजरिया के सामने तो चल लियो, तोरा देखल नहीं हम चाहो यो। आहे की होले कन्हैया? एक तो इतना दिन पर अलखिन हा, आ खुशी के माहौल है, आ ई गुस्सा आयल हखिन। आ गेले रे। अरे हमर बेटा 3 साल में कितना बदल गेला, चिन्हू में नहीं आओ है रे, खाए पिए ले नहीं मिलो हलाग, एकदम दुबरा गेल। हाँ हलाला पनिया हाथा गोड़ा धो जी, काहे ला गुस्सायल हो? हाथा गोड़ा धोला से इज्जतिया लौट जीते गया। अरे की होलो बेटा बताइमा तब ने। अगे मैया ये अपन खानदान के नाम नीचा कर दलको, हम पूरा गांव में मुंह दिखावे लायक नहीं रहलियो। काहे न बोलत हखो ये सैया, थथुना हो लटकैले जी। हो खुश खबरी तोहरे नियन नकिया मुहवा बनैले जी। अरे बेटा बोलहिन रे, काहे ऐसे कहलही? काहे न बोलत हखो ये सैया, थथुना हो लटकैले जी। हो खुश खबरी तोहरे नियन नकिया मुहवा बनैले जी। नाम धैले हियो एकर मंगरुआ। मंगरुआ रख चाहे झंगरुआ रख, हमरा कोई मतलब नहीं हो। ऐसे काहे बोला जी? तोहर बेटवा ही तो तोरा मतलब नहीं रहतो। आगे हमर बेटवा कैसे गे? अरे बेटा ऐसे काहे ले बोलो ही रे, तोर बेटवा नहीं है तो केकर बेटवा ही रे? हे बाबूजी हम 3 साल से कहाँ लिए? अरे दिल्ली में हली बेटा। अच्छा तो बुतारुआ कई महीना में बोल? अरे बुतरुआ तो 9 महीना में हो बेटा, तो सब जानू है। हाँ बुतरुआ 9 महीना में हो सब जानू है, और हम 3 साल से दिल्ली में हलिए, तो बुतरुआ हमर कैसे आई जी? हाँ बेटा सही बोल रही रे, साला हमरो दिमाग में एकदम चक्कर आवे लगलो। आजी करबो बदमाशी? आगे बदमाशी के मार के फाड़ देबो। आगे मार के लछनिया उतारबो गे, हाथ ले लहियो झड़ुआ। आई माई आगे 3 साल से ही औ जब बहरे गे, कैसे होलो बुतरुआ? आगे बोलिन गे, आगे 3 साल से ही जब बहरे गे, कैसे होलो बुतरुआ? हाँ रे बेटा तोरो तक कहना सही है रे। हाँ तो तू ही सोचे न मैया, तो उल्टे हमरे पर गोसाई। अब बाबूजी के अभी समझ में अइलो। सपना में आबो हलो रो गलत न समझ खात ही ओ तोहर क्रिया। मेरा बहन के हमरा मरबै मी अब के गलती क्रिया खा के कांदी ऐसन कइल ही देही दिलावा दुखाई गे जिंदगी में देही हमारा लीलावा लगाई गे दिलवा लगा देलको बाबू। बात बोलो हो काहे झगड़ुआ। अरे बेटा तो की करमी, घर के बात घरे में रख। घरे में रहते कैसे मैया, के नहीं पूरा गांव में जान होई कि हम बाहर रोइए, सब जान गेले होत। अरे बेटा तो अब की करमी, साला हमरो दिमाग में काम करल ई होलो कैसे इहे सोच रहलियो हम। एकरा कुटबै त इहे बतैते बाबूजी, रुको ने। आगे मारी के लछनिया उतारबा के हाथ ले ले लियो झड़ुआ। अरे छोड़ दही रे बेटा। आगे 3 साल से हलिए जब बहरे गे कैसे होलो बुतरुआ। आगे बताइन के आगे 3 साल से हलिए जब बहरे गे कैसे होलो बुतरुआ। अरे बेटा एक बात पूछियो, ये ऑनलाइन आर से तो कुछ नहीं हो है। हाँ जी, खेसारी लाल के मूवी है कि डाउनलोड कर लिये। चुप रहो सैया करो इज्जत के ख्याल जी, तोहरे मेहनत के फल हको गोरे लाल जी। बिना चुनाव के मुखिया बन जीबै गे, सिखाबो इनको। अमित असी कहवा के दिलावा तू जरही गे हमारा बहरा बेच के घरवा माजा तू मरही गे। खुशी में खाई लहड़ुआ। हे हमरा जहरा लाके दे दे, हम जहरे खइबो। सुननी आजी खुशी के माहौल में ऐसे काहे बोलो हो। आगे मारी के लछनिया उतारबा के हाथ ले ले लियो झड़ुआ। अरे आगे 3 साल से हलिए जब बहरे गे कैसे होलो बुतरुआ। आगे 3 साल से हलिए जब बहरे गे कैसे होलो बुतरुआ। अरे बेटा रहल नहीं हो, अब जो होले से होले, की करमी अब कह दही कि सब नहीं करते। अगे my कहाँ चल जा है सब my की रे? आगे खाई ले लाओ ने, भूख लग गई तब की रे अब का रे। अरे बेटा तब बनलऊ कहाँ खानमा? काहे ने बनलै गे? काहे न बनलऊ जे जाके पूछी ना अपन महरनिया से, सुतल हूँ महलवा में जाके। अरे अरे तो हमरा की कहो ही, हम बनावो ही तो तोरा पसंदे ना आबो हो। अच्छा रुक आ एक रस पूछो यो। अरे आज तोरा की घटलो जो खाना नहीं बनेनी, रोज रोज के तो ड्रामा देख रही हुआ। कोची को घटलई आज तक देल हो की हमरा? चुप काहे हो जी, बोलो न जी की देल हो हमरा? अबरी की कोई जतना कमाई तोर होटल लिए तो घुस जाएगे, और तोर पाउडर क्रीम खातिर तो 10-20 हजार कर्जा पैचाए दोसर से। अब बात रहो देवे के तो सरिया के करहो नहीं हरे के, ई झुमका के करहो नहीं हरे के, अच्छा ई पायल के करहो नहीं हरे के, अरे ई सिकड़ी के करहो नहीं हरे के, ई चुनुआ मुनुआ। हाँ बोल बोल बोले न बोले न, इहो नहीं हरे खौ की। देखो बतिया नहीं बनाओ, खाना वाना हमरा से नहीं बनतो तो नहीं बनतो। ला सुना कान खोल के सुन ल पिया, कान खोल के सुन ल, हमन खाना बनैबो जी, घर में बैठल खैबो जी, हमने खाना बनैबो जी, घर में बैठल खैबो जी। आगे मैया लाओ तो लठिया के। अरे? अब हम बात के समझली कि एरा खानवा मनावे के मन काहे ने, एकर माना बढ़ गेला, ई तोर भरम हो। अरे अरे कि तो खाना नहीं बनई में। पहले हमर बात सुन। चलतो नहीं बहाना धनी, चलतो नहीं बहाना, चलतो नहीं बहाना धनी, चलतो नहीं बहाना धनी, खाना बनई मीगे गोबर गोइठा उठई मीगे, धनी खाना बनई मीगे गोबर गोइठा उठई मीगे। अच्छा आज तिलका में हमार बाबूजी 25 लाख रुपया देलखुन, उ हमरा गोबरा गईठा करेला देलखुन, आ ऊपर से तोर फुटानी हलै कि सिकड़ी चैन जूता घड़ी आ ई फोर व्हीलरवा। अच्छा तो फोर व्हीलरवा पर तो गुमान करो, ई फोर व्हीलरवा के बारे में तो बोलो हाथ बहन चिड़चिड़ी बरो, ई फोर व्हीलरवा में तो तेल भरैते भरैते बहन 10 बीघा से 5 बीघा पर आ गेलिए गे। Music by Chandan Singh. ले लहो तिलकवा में गाड़ी, गोदरेज फ्रिज अलमारी, करबो नए को कमामा, तो ही खिचबो साया साड़ी। देखी एकर माना पड़ गेले भैया। आगे चलतौ ना एको फुटानी, भरे पड़तौ के कुआं से पानी, घरवा में काम करे पड़तौ, आगे होतौ ना तोर मना मानी। बाप दिल के तिलक हमर, बाप दिल के तिलक हम बैठल खइबो जी, नहीं खाना बनैबो जी। धनी खाना बनैमी गे, गोबर गोइठा उठैमी गे। अच्छा तो तू रोज रोज धमकिया केरा दही बप्पा भैया के की करतौ थाना पुलिस बा बप्पा भैया तो एरा पर तो हम 25 लाख दल को होटल वाला हम सब ये की के तोरा बना बना खिलैया आए। हाँ तयाव की ऐसन वैसन घर के ही की आ करे पर तो तोरा। सभे बतिया हम नैहर में कहबो, दाई नौड़ी नहीं बन के हम रहबो, घर में बंटवारा करैबो, नैहर से बाप के बोलैबो। अरे बोलाओ ने ओकरो तो 4 लाठी। आगे तोर धमकी से नहीं हम डरबो, पीयू से अमित फेरा में नहीं पड़बो, चाहे बापा के आपन बोला ले, चाहे थाना में रिपोर्ट लिखवा दे। हो तो नहीं काम हमसे, हो तो नहीं काम हमें नैहर चली जाइबो जी, नहीं खाना बनैबो जी। धनी खाना बनैमी गे, गोबर गोइठा उठैमी गे। अच्छा तो ले बोलाओ बोला बाबा बोला भाई बाबा बोला ले तोरा इतने खोल नहीं। पापा पापा मत मारिए मुझे पापा। अरे हट मार मार वो तोरो दूलप्पा। हेलो। हाँ हेलो, कहाँ ही रे? आगे व्हाट्सएप पर जो लोकेशन में भेजलिए वहीं पे आओ ना। अरे हम वहीं पे आ लियो, तू कहाँ ही? आगे हमहू तो ये पे ही है, तू कहाँ ही? अरे तू कहाँ ही, तू कहाँ ही, तू रोज रोज झूठ बोलो ही, हम तो तोरा से परेशान हो गलियो। जान मेरी बड़ी तड़पाते हो, कह कह के मिलने न आते हो। बाबू कहाँ हो? अरे यार हम यहीं पे हैं। अरे जान मेरे बड़ी तड़पाते हो, कह कह के मिलने न आते हो, झूठ कहते हो भगवान से हम मांगने ही आगे पलट। अरे किधर पलटियो? आगे पगली हमारा तरफ गे। अरे कहाँ दिख में तब न। पेट्रोल पंप के हम सामने ही हो। अरे किधर? पेट्रोल पंप के हम सामने ही हो। अरे पगलवा कहाँ ही दिख में तब न। आगे पगली तो अपन ठीक सामने दाएं देखता। हाँ हाँ दाएं देख लियो कन्ने। अच्छा अब थोड़ा बाएं देखता। हाँ हाँ बाएं भी देख लियो कन्ने। आगे अभी तोरा हम नजर नहीं आ रहा लियो। अरे खेलबा हमरा जोरे पगला पगला। बुड़बक बनावे न ज्यादा रे, बुझो हियो तोरा इरादा रे, रे छोड़ा पूरा फरॉड हाखी, कहो ही तो सीधा साधा रे। गाड़ी घोड़ा के लागल है जाम गे सनम, साची बोलो ही तोरा अपन प्यार के कसम, दिल के नौकल हथवा में थामने ही। हाँ देख लियो। पेट्रोल पंप के हम सामने ही हो। अरे आ रहा लियो, आ रहा लियो। पंपा पे हम जॉब करो ये ना, तो एकरे ड्रेस है। अरे तो ई पहनना जरूरी है की? हाँ गे, पहनना जरूरी है, नहीं तो कैसे पता चलते कि हम पेट्रोल पंप के स्टाफ ये। सुन हमर लबार रे, टंकी में तेल देना भार रे, दिलवा के बतिया बतावे तो कैसन हो हाल खबर रे। हमर बाबूजी के नहीं हकै खजाना मांगे, कि एकरा पे चलते हमर मना मांगे। अमित चंदन कंजूस तोरा जान नहीं, अरे हम तोरा समझ गेलियो। पेट्रोल पंप के हम सामने ही हो। हाँ ठीक है, सुन लियो। पेट्रोल पंप के हम सामने ही हो। ठीक है, अब हम दूसर पटेबो, तू तेल भरे में बिजी रहो। ओ टेम्पुआ बंद करहिन हो। अगे मैया। हाँ बेटा। की होलै? अरे भतीजा और भतीजी दोनों होलो। अरे बाप, डबल खुशी। अरे बजाहिन बे बजाओ, मुहा हमर की देख ले। अगे मैया। की रे? भैया के बतैनी गे? नहीं रे, बता दे तू। अच्छा रुक, फोन ना करो यो। ठीक है, लगा दे। हेलो हेलो हेलो, अरे बोलिन रे। अरे एगो बतिया जानो ही भैया। अरे कौन बतिया रे? अले ले, तोरा नहीं पता हो। काहे भोरे भोरे फोन भईबा कइले ही रे, झूठो के माथा भुकइले ही रे। माथा भुका रली पगला, सुनबी तब ने। काहे भोरे भोरे फोन भईबा कइले ही रे, झूठो के माथा भुकइले ही रे। ऐसन खबर सुनैबो हो भैया, खुशी के मारे नचमी हो। अरे ऐसन की बात है रे? भौजी के भेलै जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। भौजी के भेलै जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। अरे तोर बात पे हमरा विश्वास नहीं हो। अजी भैया, हमरा पर तोरा आज तक विश्वास होलो? अजी तोरा तो कहियो विश्वासे नहीं होबो को। ला मैया से बात कर ला। हाँ बेटा, ठीक ही न रे? हाँ मैया, गोड़ लगे हो। खूब खुश रहा बेटा, खूब खुश रहा। आय मैया, अमितवा जी बोल रहे, सही बात है। अरे सही है रे, एगो बेटा एगो बेटी भेलौ। सर सामान सरिया ले रे, जल्दी आवे के करे तैयारी रे। 5 दिन के बाद रे बेटा, बउआ के हो तो छठियारी रे। अच्छा ठीक है मैया, अमितवा के दे ना फोन मा। फेरो घरवा में ले खुशहाली रे, मुंह मीठा कराहु सबके हाली रे। अरे समझ नी रे। जहिया आई भो बहरा से भैया, तू ही मिठाइया बटमी हो। अरे हाँ हो, बांटबै काहे ने? भौजी के भेलै जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। भौजी के भेलै जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। अरे अमितवा, लाई फोन हम भैया से बतियाई। तो की बतियाई मी के? तोरा बतियाना जरूरी है। हाँ ताऊ की, पिछले बार भी नहीं कुछ दे, अबरी भी बुझाई न देते कुछ। देखी देखी बिकी, हाल ले बतिया ले दे। याद है हमने भूल लियो जी भैया, पहिलो वाला है बाकी जी। अबरी जरूर कुछ लइए के छोड़बो, चल तो ने कोनो चला की जी। अगे हाँ गे, तो ही तो दुलरी बहनिया है, जे मांगी सब देबो। काहे चिंता करो हे बहनिया गे, देबो सोना के तोरा नथुनिया गे। अगे ला फोन मा। झर जैतो करल सब जमा रुपैया, खर्चा करे से नहीं बचमी हो। अरे पगला उगला की रे, बाल बच्चा के लिए कबू पैसा झरोए बाप के। ऐसन बात है, जरी 50,000 भेज तो देखियो। भौजी के भेलै जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। भौजी के भेलै जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। जल्दी आ। आओ, एकदम जिला जबार में पूरा चर्चा होते। हे देखी तो ई निर्बंसा के जना है, लगो है अखिया फुटल है, देख के नहीं चलल जाहु रे, सब हमर किताबो गिरा देनी, लगो है हवाई जहाज छूटल जा है। हे गे सॉरी, माफ कर दे, तोरा नहीं पता हो आज हमर बेड़ा पार है। आज मरल जा रहा ना की कोची बोलई? अगे आज हमरा पर बरतुहार आल हो, आज हमर शादी तय हो जतो, हम तो बहुत खुशी हो। हाँ जाई ने, तोरा पर तो रोज बरतुहारे आवो है, तोरा बियाह नहीं टिंगा होतो, बड़का बियाह करे लाइला है। हे गे जादे चमलाव नहीं, ठीक ने? देखिया तोरा से सुंदर कनिया लेबो। अगे मैया बरतुहरा आल है की गे? हाँ रे बेटा, जल्दी तैयार होके जाही ने। अच्छा ठीक हो, जाहियो। प्रणाम ससुर जी। अरे पगला है क्या तुम? अभी हम तुम्हारा ससुर जी हो गए। अजी आज नहीं कल तो होबे न करबो, कल करो सो आज कर, आज करो सो अब। हम ही पढ़लिया तो तोरा माझ ही बोल दलियो, की गलती कैली? अच्छा ये सब छोड़ो, तुम कहाँ तक पढ़े लिखे हो बताओ? कहाँ तक पढ़ली? गौवा से स्कूलवा, स्कूलवा से गौवा, मानो कि 1 किलोमीटर अती, 1 किलोमीटर जाती, 2 किलोमीटर पढ़ली। लड़का पागल है क्या? अच्छा क्या करते हो ये बताओ? क्या करते हैं? कोची करेंगे, खेलते हैं, कूदते हैं, शादी करेंगे, बच्चा रखेंगे और क्या। चलो चलो चलो, लड़का लगता है पागल। हाँ, चलो चलो चलो। अगे मैया देखी ने आज फिर हमर सदियत तय नहीं होलो, फिर ई सब चल गए, पता नहीं हमर के कर नजर लग गलो। देखी तो करका छौड़ा के शादी हो गए। अरे तो उ करका सब्जी बेचो है। अच्छा बौना की करो जेकरा उतना लंबा कनियाई मिले? बौना के की समझोई रे, बौनो तो पंचर के दुकान खोल ले है, तोरा ऐसन बेरोजगार कोनो नहीं है। अच्छा शादी करना हो तो जो पहले बाहर कमाएला। अगे मैया हम तोर गोड़ लगो, हमरा आशीर्वाद दे। अरे बहाना मत बनाओ, आशीर्वाद कहले दियो रे। आगे तू देखना हम बिजनेस खोलबो अब बहुत हमर बिजनेस चलते, अब कहीं बाहर उहर नहीं जीबो, हम गामे में रहबो। तोरा ऐसा ऐसा नया नया बिजनेस रोज खुलो हो। आगे हमर बिजनेस कुछ अलगे रहते मैया, तो सुन ना। काहे कमावे ने बहरा तो जाही, घरवे के लफड़ा में झूठो अझुराही। काहे कमावे ने बहरा तो जाही, घरवे के लफड़ा में झूठो अझुराही। गामे में करबो बिजनेस कमावे ले बहरा ना जाइबो गे। गामे में करबो बिजनेस कमावे ले बहरा ना जाइबो गे। गे मैया भाड़ा पे ले लेबो तो ना बादा से गया चलइबो गे। गे मैया भाड़ा पे ले लेबो तो ना बादा से गया चलइबो गे। अरे बहाना नहीं कर, जो बाहर कमाई। काम कमाई बहु रहबो आखिया के सोझा, सारा उतर जैतौ कारा जाके बोझा, कारा जाके बोझा। काहे करल नाही चाहोही नौकरिया रे, जाके धर ले तो दिल्ली में फैक्टरिया रे। सांझे पहर टाइम से मैया घर चले आइबो गे। सांझे पहर टाइम से मैया घर चले आइबो गे। गे मैया भाड़ा पे ले लेबो तो ना बादा से गया चलइबो गे। गे मैया भाड़ा पे ले लेबो तो ना बादा से गया चलइबो गे। देखही कमाल मैया बिक्की रौसन के, गाँव के बीजन सिखतैबै 10 जान के। तोरा जाए के नहीं मन करो बहारावा रे, अमित की रखल हो के बोली घरवा रे। तोरा की पता हो 300 रुपया रोज कमाइबो गे। तोरा की पता हो 300 रुपया रोज कमाइबो गे। गे मैया भाड़ा पे ले लेबो तो ना बादा से गया चलइबो गे। गे मैया भाड़ा पे ले लेबो तो ना बादा से गया चलइबो गे। हेलो हेलो, अजी बोलते का नहीं, आवाजवा नहीं जाता है क्या? अरे हाँ हाँ आवाजवा आ रहा है, लेकिन हम क्या बोले, तुम्हारा तो फिर से वही कहानी होगा लड़ाई झगड़ा वाला। फिर भी तो आप सुनते ही नहीं है। अब हम आपके घर नहीं रह पाएंगे, हम जा रहे हैं अपना नैहर। अरे क्या बोलती हो तुम, पागल तो नहीं हो गई हो? तब क्या कहते हैं, हम रोज रोज आपके माँ बहन से गारी बात सुने, अब हम नहीं रह पाएंगे। सुनिए, सुनबो न गारी बात घर से निकल जाबो जी। हाँ हम एकदम आजीज हो गए हैं। सुनबो न गारी बात घर से निकल जाबो जी, घर से निकल जाबो जी। अपन भैया के बोला के नैहर चल जाबो जी, अपन भैया के बोला के नैहर चल जाबो जी। करिहे ना ऐसन काम हम बदनाम हो जीबई। हाँ तो जल्दी से आके बंटवारा कर लीजिए, हम अलगे रहेंगे। करिहे ना ऐसन काम हम बदनाम हो जीबई, हम बदनाम हो जीबई। पता चलतई गाँव टोला में इज्जत नीलाम हो जीतई, पता चलतई गाँव टोला में इज्जत नीलाम हो जीतई। अच्छा तब आप कभी अपना माँ को समझाए हैं? हर समय हमसे लड़ाई करती रहती है। मुझे अच्छी तरह पता है, ठीक है ना, कि तुम कैसी हो और मेरी माँ कैसी है। इज्जत के तोहरा लागल ह फिक्रिया, चिंता में सुख गेलै हमर शरीरिया, फिर भी आप हमरे गलती देते हैं। गे धनी करके बरदास रहे घरवा में, कौची लुटे ले जइनी अपन नई हरवा में। ऐसे में कहियो खाके जहरिया मर जाबो जी, ए जी मर जाबो जी। अपन भैया के बोला के नैहर चल जाबो जी, अपना भैया के बोला के नैहर चल जाबो जी। अरे तो हम किसका सुने, मम्मी कॉल करती है तो तुम्हारा शिकायत करती है, और तुम कॉल करती हो तो मम्मी का शिकायत करती हो। हाँ जी हमको तो पता ही था कि आप अपने माँ के तरफ ही बोलिएगा, हम तो समझ ही रहे थे और आपने वो कर भी दिया। रोज रोज के हो तो है आदतिया, कहियो ना मानो ही कहल बतिया। आप अपनी माँ का दोष कभी दिए है जी? जब से अलियो नई हर से ससुरालय पिया, तब से होई गेलै हमर बुरा हालय पिया। अमित के बनल बनावल सब बदनाम हो जीतई, सब बदनाम हो जीतई। गे धनी भागी है नई नई हरवाई इज्जत नीलाम हो जीतई, गे धनी भागी है नई नई हरवाई इज्जत नीलाम हो जीतई। हाँ तो आप अपने साथ हमको भी ले चलिए, हम यहाँ नहीं रहेंगे। अजी की बात है चाची, महुआ ले ले जा रहा लो, चाचा के पिलेबो की? आज ही नहीं जी, चाचा के नहीं पिलेबो, आज हम ही पीबो। रोज रोज पी के आके हमरा मारो हखिन, आज हम उनका बतैबे। आज तो नहीं सब खाली देखो की ड्रामा होते है। अजी चाची, अजी चाची, चाचा पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर रानी। अच्छा आवे दो ना, आवे दो निर्बंधा का आज ओकरा हम बताओ ही, आवे दो और निर्बंधा आज तोरा मार के भरता बना देबू। आगे मंगरी को खोल के बढ़िया। अरे मंगरा खोल, रुक रुक मंगरा। अगे मारो ही काले। अरे निर्बंधा मारबो तू, रोज रोज हमरा काहे मारोई बोल? तू हमरा की समझ ले रही है निर्वंशा? रोज धाना नियन डगाइते रहिए बोल। आज सुन हमर बतिया सुन। अगर की सुनियो? अरे चुप। आ चुप की रहियो तो मारमी हमरा। आ तू जे डेली मारो है से पी पी के आबे भेल हखिनी से बाजर रे, कुल हम दतिया तोरो छोड़ा देबो आज रे। अगे रे बोल नहीं गया। अरे चुप। अगे देखी तो गलिया लाल हो गेलै। पी पी के आबे भेल हखिनी से बाजर, कुल हम दतिया तोरो छोड़ा देबो आज रे। कहाँ से पीले ही चिन्हो ही नहीं सजाना में के, काहे मारो ही गे धनी मरदाना में के, त काहे मारो ही गे धनी मरदाना में के। बोलहु न दे हखी लतिया चलाई गे, मारी के महुआ बनल हखी काली माई गे। की जने कन्ने से पीरल गया जी। मारो हनी पी पी के हमरा तू रोज रे, आज तोरा कर देबो टेकुनी जैसन सोझ रे। आगे अब नहीं करबोगे, आज के बाद नहीं करबो। नहीं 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 नहीं, हम तोर बात में नहीं आईबो। तू फेर हुए कम करबो, उससे बढ़िया उठ बैठ कर चल लाइन में लग। 1 2 3। अब नहीं करबो, गोला पीरा हो। आओ कर, आओ कर। आएंगे मंगरी हम तोरे न मर्दन माई हो ऐसे करमी। हां हम नहीं जानी हो जन्नी मर्दाना, चल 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 बूट की बैठ के करो। आए तो रोज रोज मारवी रे हमरा निर्वंशा। आगे कह रही उनकी अब नहीं मारबो। आज ही तो तू 8 में आई नहीं। हां आज के बाद पीनी तो मारबो छोलनिया दिखा के। मार मार के लाल का दनी बताना में के, काहे मारो ही गे धनी मरदाना में के, काहे मारो ही गे धनी तो सजाना में के। फोड़ देनी नाक मुँह कर देनी लाल गे, भेगे हालात हमर धनिया बेहाल गे। बिकी अमित आंगे आंग तोर देबो तोड़ हो, छोड़बो ने मुहवा कहीं देखावे लायक तोर हो। हम समझ गेलिए कि तू आज हमरा बच्चे ला नहीं दमी। लागो है छोली निकाली हमर जाना में के, काहे मारो ही गे महुगी मरदाना में के, काहे मारो ही गे धनी अपन सजना में के। May I come in sir? Yes coming coming. अरे तुम इतना लेट कहाँ आया रे? अरे की बताइयो सर, लेट आवे के बहुत बड़ा रीजन है। जानते हैं अपने स्कूल में क्या क्या चल रहा है। अरे क्या चल रहा है बताओ। ये लोग पढ़े कम आती देखी, है। देखी पूछिए ना हमारे कहाँ बारे थी? में कहू की गे। अरे कहाँ थी? नहीं सर, हम तो सीधे घर से स्कूल ही आए हैं, हम कहाँ रहेंगे। देखी देखी हो राहुल, कहलिए ने बिक्की की बदल जीते, बदल गलो ने। अरे तुम लोग का क्या कंफ्यूजन चल रहा है, बताओ जल्दी। हम नहीं बोलेंगे सर, इसी से पूछिए, यह बताएगी। गछ लेगी तो ठीक है, नहीं तो हम बताइए देंगे। ये लड़की तुम बताओ क्या बात है। हाँ सर हम बताएं, हम आ रहे थे स्कूल तो ये सब लड़का लोग हमको छेड़ रहा था। देखी देखनी न बिक्की, हम ही सब के बदनाम करो है कि तो हम सब छेड़ रहा। हाँ सर हम सही बोल रहे हैं, सुनिए। बोल के हमारा फसावो है, कोई हरामी छोड़ा अगिया लगावो है। अरे झूठ मुठा बोल के हमारा फसावो है, कोई हरामी छोड़ा अगिया लगावो है। पढ़ाई लिखाई हमर भंग करो है, छोड़ा आवे में कॉलेज सर तंग करो है, छोड़ा आवे में कॉलेज सर तंग करो है। अरे तुम तो लड़की के बारे में कह रहा था, लड़की तुम्हारे ऊपर आरोप लगा रही है, क्या किया है? हम क्या किए हैं सर, हम तो खाली देखे हैं। सुनिए, कॉपिया कलम इता ले ले हले हाथ में, पेन्ही साला बारा बासा बारा का के साथ में। कॉपिया कलम इता ले ले हलै हाथ में, पेन्ही साला बारा बासा बारा का के साथ में। ओढ़नी बिछाई के दुबू कलथी, हम देखे थे कि पुला में घुसलथी, हम देखे थे कि पुला में घुसलथी। ए लड़की, क्या सुनने को मिल रहा है, सही बात है? नहीं सर, आप इसके बात में क्यों आ रहे हैं? ये तो हर समय झूठे बोलता है। हम झूठ बोलवा लिए, हम अकेले आलिए। सुनिए sir. Music by Chandan Singh. लइकन के साथे हम हलियोगे छौरी, खोल देब पोल जे देखलियोगे छौरी। हे रे, झूठ मत बोल। छौड़ा कहिना के बदला सधाबोही, असकुलवा में इज्जत डुबाबोही। लइकावा मना रहा था रूसलथी, हम देखत के पुला में घुसलथी, हम देखत के पुला में घुसलथी। सॉरी, लड़का हमरा पे पड़ल रहता है। ये एक बार हमरा से नाश्ता मांगा था, नहीं दिए थे तब से पीछे पड़ा हुआ है। अरे सही बात है। नहीं सर, हम अपन घर से नाश्ता नहीं लाते हैं, जाकर नाश्ता के पीछे पड़ल रहेंगे। भागो हखी रोज पर थाना से छौरी, पूछा भाई देव बिकी सनामा से छौरी। चुपचाप जो अपन घरवा रे, आई है ना फेरू नजरवा रे। अमितावा के कोरा में सुटू कलथी, हम देखते कि पुला में घुसलथी, हम देखते कि पुला में घुसलथी। सर, मैं विद्या कसम खा के बोल रही हूँ, ये सब झूठ बोल रहा है।